ए बेटी। हाँ माँ। ये सोने के बाले हैं, काढ के दे दे। अर यो मंगलसूत्र भी दे दे। देख, अर तन्ने रोज आणा जाणा पड़े अस्पताल में, तो मैं न्यू कहूँ, कदे कोई लिकाड़ ले, किते खू जा, सोने की टूम है, कोई रोज रोज थोड़ी ना बणे है। तो बेटी, मैं ज्यां तो कहूँ, इसमें घाल के ना तेरी अर धर दूंगी। पर माँ, यो बैग तो मेरी टूमां का है, इसमें टूम मेरी है। हाँ बेटी, यो बैग भी तेरी टूमां का है अर ये टूम भी तेरी ही है। पर ये तो घाल के धरूंगी मैं इसमें। पर माँ, इब हॉस्पिटल आणा जाणा पड़े तो भी कान में, गला में कुछ तो होणा चाहिए ना। वे करोल बाग में थोड़ी ना जा है तू, अक सैर सपाटा करण जा है, घूमण जा है। ये तू बीमार आदमी धोरै जा है, अपणे धोरै। कुण तेरी टूमां के ना देखेगा? तो माँ, मंगलसूत्र कुकर तारूं? ए बावली बेटी, एक या पड़ी गल में, या ए बहुत, बस नंगा गल ना होणा चाहिए। अच्छा। हाँ, और ल्या। देखिए, बता, मैं तो कई दिन पहले कहण नै हुई थी तन्ने, फिर मन्ने सोची कदे बुरा ना मान जा, फिर आज तो मन्ने जी करके कह ही दी बस। माँ। हाँ। एक काम करियो तो। हाँ। इब नू है तीज त्योहार आवे हैं। हाँ, हाँ। तो दे दियो, नू राखी भी आओगी तो गाम जाऊंगी तो पहर जाऊंगी टूम टाम अपणी सारी। अर इब तीजा पे भी पहरूंगी ना, सारी बहू बेटियां आऊंगी खेलण। तू पागल है के? हैं? तेरे दिमाग में भुस भरया है? दे दिए इसने टूम ए। अक मन्ने पागल ला रही है तू? माँ। छोड़ के छोरे ना जानती बनेगी, गैल टूमां ना और ले जाएगी, के भरोसा करूं मैं तेरा? हैं? किसी बात कर? अरे तू आऊ छोरे ना संभाल ले, वही टूम सै तेरे खातर। घणे सोने साने के चक्करां में ना पड़े, ये मेरे धोरै धरी है ना, तो भी तेरी ए है। माँ, बोलण तै पहले एक बार सोच तो ले, दो दो बालक सै मेरे, मैं कड़े जाऊंगी? सोचना था के? टूमां नहीं लेके जाऊंगी के? हाँ? हाँ, टूमां ने लेके भाज जाएगी। सोच समझ के बोली हूँ, तेरे बरगी का एतबार ना है कत्ती मासा भर भी। अरे मेरी बात सुन, अपना काम कर, टूमां की ओड़ तै। पर माँ, मेरे पीहरिया की तो पहर लेने। हाँ, तो फिर के जुल्म हो गया? अरे रहती कौन है तू? हैं? पीहरिया की, पीहरिया ना बड़ा झांझण झांझण चढ़ा रखी है तेरे। ये चांदी के ठेकरे हैं, बता। भाई, पीहरिया आली सारी हाण उनके गुण गाई जाएगी। पीहर तै न्यू, पीहर तै न्यू, के मैं पीहर ना प्या यार। माणस की तरियां। आज नू कह पीहरिया ने कुछ ना दिया, उस टाइम पे तोड़ मुंह पाड़या था कि यो भी चाहिए और यो भी चाहिए, सब कुछ तो पुगाया था उनने। और शर्म ना आती, बेटा के जीते जी गला में तो मंगलसूत्र कढ़वा लिया। इसी लुगाई ने कड़े जगह पावेगी? के कहूँ, मेरा टाइम खराब चाल रहा है, किसी ने कुछ कहने जोगी कोना। पिठ निमटण तो लागी हुई, लाग गई मैं। ले बेटा। फल तो अच्छा रहा बाबू बेला में, पर नू है एक बार स्प्रे कर दो इसमें, ये जो ऊपर के कीड़े मकोड़े से हांडे है ना, ये मर जाएंगे। बेटी, फल तो अच्छा आणा था, मींह हो गया चोखा। और एक बात बताऊं, स्प्रे कोनी करया करें सैं, इसका है ना धूमणी लगा दूंगा और किमे राख गेर दूंगा। हाँ तो ठीक हो जाएगा। वा गूगल की धूप लगाया करें ना बेला में। हाँ, गूगल की धूमणी हो बेटा। हाँ, तो वाई लियाइयो सांझ ने, वा लगा दियो। अरे जहर जहर स्प्रे में तो निरा अड़ंगा होयो, फिर निस्मा होगा, अपना खावांगे ना। और देख, घर की सब्जी सै, घिया भी होण लाग रही सै, पेठा भी होण लाग रहा सै, अर बाजार में तो भाई गंदे नाल की आवें सैं, अर को स्वाद आवे ना उनमें, अर अपने घर की बनाओ ना, इसे स्वाद साग लागे सै, मन कुछ बूझे ना। या बात तो सही कहो बाबू, घर की सब्जी की के होड़ होवे है। भाई ठीक सै, आ देख दुकान पर जाओ और पी लो। आरजू। नू अचानक? तो के करूं भाभी, इसा घर में ब्याह दी थमने, ना तो मेरी कोई सुणनिया बाबू, ना कोई मेरी मेर लेनिया भाभी। है, के बात हुई बेटी? तू रोई क्यां तै? के बात होगी? रो क्यों सै? तू अस्पताल में जाओ थी, उरे किस तरह आ गई? हैं? के बात है? के बात होगी? बोल लगी किमे? सासू ने सारी टूम खोस ली। या बात कही है, के भरोसा, तू भाज जा काल ने। ना उस घरां कोई मेरे बालकां ने संभालता भाभी, ना कोई उन्हें संभालन जाता अस्पताल में। घर तै अस्पताल, अस्पताल तै घर। समझ में ना आता के बन गई मैं। उस घर की बहू थी, ना मन्ने कोई बहू मानता, ना कोई मेरा दुख समझता। और डेढ़ बालक सैं, छोड़ के जाऊँ, आऊँ तो भूखे प्यासे पावे हैं। ना मन्ने कोई नणदां का सुख। के करूँ मैं, करण के लाग रही हूँ मैं उस घर में बाबू, समझ में ना आता। हाय बेटी, तेरी सासू ने जमा ए कोनी सोची, बटेऊ तो बीमार सै, तेरा सहारा बणना चाहिए, अर तेरे पै इसे जुल्म करे, किसी लुगाई सै वा? तो न्यू करो जीजी, बालकां ने आड़े ले आते, म्हारे धोरे छोड़ दो यार। आड़े तो आणा जाणा कर लिए मेडिकल में तो। भाभी, उरे तै आणा जाणा करूंगी ना, तो मेरी सास सौ इल्जाम लगावेगी मेरे ऊपर। वा एक बार भी न्यू ना सोचे कि मेरा बाप जीवै है, मेरे भाई है, मेरी भाभी है, सब है। उसने इस बात का कोई मतलब कोनी, बल्कि वो तो दुआ मांगे है कि उसका बेटा काल मरता हो तो आज मर जा। अस्पताल में जाऊँ तो डॉक्टर जवाब दे दे हैं, घरां आऊँ तो इसे इसे सीठणे सुणन ने मिले हैं, के बेरा कित गई होगी। इसी भी कोई माँ होया करे के, उसका बेटा मेडिकल में पड़्या है और उसने ये सीठणे भावे हैं। बाबू, तू फोन करके धमका ना सकता के? बेटी। छोरी ब्याह राखी, उड़े बेच ना राखी। हाँ, करूंगा बात यार, बात के करूंगा, धमकाऊंगा। अरे कोई न्यू भी करया करे है के? उस घर की बहू सै। अरे इतना बड़ा दुख लेके एकली बैठी है, तू फोन ना कर सकती, एकली चाल आई? और बालक कित है फिर? घर आए हैं। तू घर ना छोड़ आई उनने, बावली है? हाँ। गैल ले आती। अस्पताल का नाम लेके आई हूँ, जे उरे का नाम लेके आती तो ना आण देती, ते और काई बहाना बना देती के उठे गई, उरे गई। और म्हारे घर में तो बस मेरी ननद सब कुछ है, और एक वो जेठ का बेटा। उस घर में मेरी अर उनकी तो कोई कदर ए कोनी। उनने तो अपना बेटा ए ना कहती, ये बालक हो गए मुश्किल तै, ना वा तो इन्हें भी कोनी होण देती। तू टेंशन ना ले, बाबू बात करेगा, और नहीं तो मैं भी बात करूंगी, ठीक है? अरे बात कोनी, उन्हें सुथरी ढाल समझाऊंगा। छोरी ब्याह और नहीं तो एक काम कर बाबू, कोई बेच कोनी राखी। बालकां ने लिया, इस छोरी ने आड़े लिया, और बटेऊ ने छुट्टी मिल जाएगी तो आड़े ले आवांगे। पर न्यू ए करणा पड़ेगा। अरे छोरी का दुख देखे जा सै, देख बेचारी रोण लाग रही है, और उसने तो सुथरी ढाल रखणा चाहिए। मैं फिर ना रह सकती, बालकां ने छोड़ दूंगी, बस वे सुख शांति तै रह जा, पेट भर के रोटी खा ले, वो घणा ए है। मन्ने घर भी देखणा पड़े है और अस्पताल में भी जाणा पड़े है। तू तो बस इतना कर दे, हॉस्पिटल की रोटी बना दे, मैं ले जाऊंगी। उठे तै तो रोटियां के बलाले हो रहे मन्ने तो। चल ठीक सै, तू रो ना, मैं रोटी बना दूँ और फिर ले जाइए। और न्यू कर, उन दोनों बालकां ने ना आड़े छोड़ जा, म्हारे धोरे हम रख लेंगे। ठीक सै? और के? चल, बेटी, उनने भी क्यों दुखी रख, जा, बना ले, चाय पानी पिया। आ जाओ बाबू, थम भी एक बार। अरे आऊँ हूँ भाई, अरे मैं करूँगा चौधरण तै बात। अरे इसी भी आ रहे हैं के? बता, सुथरी ढाल कोनी राख सके बालकां ने, फिर ना बेरा कोनी के हो रहा है। पुदीने की चटनी बना। राम राम काकी। राम राम बेटा, राम राम। तेरी चार पांच बे, ठीक सै ना? हाँ, ठीक। जिंदा रह रे, जिंदा रह। सर पै हाथ धर दिया रो, आशीर्वाद दे दिया रो। थारा आशीर्वाद तो चाल रहा सब। सारे काम करूंगी मेरे बेटा, जा कुर्सी सरका ले। और ले, तैयारी की राखी कुर्सी? तैयारी के, तड़कै ही बैठी थी आड़े। अच्छा, अच्छा। अरे न्यू सोची मखा चटनी रगड़ लेंगे थोड़ी ही। अच्छा। पुदीना तोड़ू थी। और तू सुना दे। बस जमा बढ़िया। देख के आनंद काया हो जा। काकी, एक तेरा है तो सहारा है, तेरे धोरै आके बतला लिया दुख सुख की। ना कड़ै आजकल, मेरी माँ तो सर पर रह कोनी रही। अर तै मेरी माँ सै, अर तै मेरी काकी सै। न्यू ना कहवै, माँ ना है तो के हो गया? काकी में, ताई में, माँ में कोई फर्क हो है के? हैं? आज पाछे ना कही इसी बात। बात तो ठीक है काकी तू, सब मानण का फर्क हो है। कोई माने तो भाई काकी भी माँ ए हो है, अर कई माँ ने भी ढंग तै माँ कोनी माने। घणे देखे हैं मन्ने तो इसे। बस भाई, जमाना ही खोटा है। और मेरे तो एक बात सी ध्यान में आई है काकी, मैं तन्ने सोचूं तेरे आगे बता दूं तो ठीक रहेगा। हाँ बता, के बात थी? वो अपने सीर आले किल्ले कोनी के, सीर का खाता है। अच्छा, वो परले? परले। हाँ, हाँ। मैं तन्ने कहूँ सूं, उनने डिगा देगी, ठीक रहेगी। इब चल रहा छोटा मोटा रोला, वो सीर के हैं, जब निन्ने निन्ने चले गए ना, तो अड़बाद हो जाएगी। और दूसरी बात, रही हुई इसका दीपक का बीमारी में लागण लाग रहे, अर किमे ब्याह शादी में लाग जाएंगे, तो रुपया की तो जरूरत सै, कमाणिया कौन सै? मेरा तो दुख इस बात का सै। अर मेरा न्यू नहीं, यो हाथ तै नहीं लिकड़ जा, कदे अपने तै भी जा, अर काम भी नहीं आवा पीसा। तो ये बात सही कहे बेटा। और जो ये बात तो एक दिन मन्ने भी सोची थी। या फिर तो मन्ने न्यू सोच्या, मखा रे पड़े रहण दे, न्यू कहा कर जमीन ने ना बेच्या करते। या तो सै काकी, बेच्या नहीं करे, पर काबू साचा जरूरी सै। काल नै यो बीमार चाल रहा, इसके किमे हो गया, तो दादा लाई सै, इसकी बहू के भी चढ़ेंगे। अर वा लेके इस तरह जांदी रहेगी, समझ में नहीं आओगी। मैं तो न्यू कहूँ, इन्हें डिगा दे। अर जो काका ने न्यू है खरीद राखे थे, वे अपन उनकी वसीयत बनवा दे, दोनों बेटियां का नाम। अरे, दो बेटी क्यों है? मेरा बेटा कित जागा? बेटा? तू। तू भी तो मेरा बेटा ही है, मन्ने पाल्या पोस्या है, हैं? देख काकी, जो चीज मेरी है वा मेरी है, जो थारी है वा फर्क थारी। कर गया बातां में। फर्क कोई तो दिक्कत ना है। ना काकी, नहीं, मैं तो कदे फर्क कोनी, मन्ने तो बस तेरे तै माँ का प्यार मिल रहा है ना, मैं तो उसे में राजी सूं। मन्ने और किमे चाहिए भी कोनी। कमाई वो कह्या करे पेटा भरे है, अर तैं तो सर पै हाथ धर दे है ना, मेरे तो सब किमे आ जा है। अच्छा, न्यू बता, के कुछ रेट लागे उनका? रेट उनने तो डगवा दे। साइड देणी करवाणा पड़ेगा। रेट तो 22-22 के चाल रहे हैं, 22 लाख के मैं न्यू हूँ, मैं करवा दूंगा 30 तास तई। सै मेरे ध्यान में कोई, इनने 30 लाख तई डिगवा दे। ठीक सै ते न्यू कर, या बात तन्ने सही सै लगा ली है। कल नै या किते लेके भाजगी, फिर मैं के करूंगी? ना न्यू उनकी रहूं, ना न्यू उनकी, कम तै कम काबू साचा तो रहेगा पीस्यां पे। काबू साचा, झगड़ा झूठा, वो कहंदे आए। हाँ। अर यो ही जरूरी सै। मन्ने तो एक काम और करया, इसकी सारी टूम कढ़वा के और अपणे धोरे धर ली। सही करया, इसके के जो आपां नै घाल राखी वे भी, और जो अगले नै घाल राखी वे भी। सारी का मतलब सारी। अच्छा। हाँ। देख काकी। सारी मेरे काबू में है। वो कह्या करे, छोटा मुंह बड़ी बात। तेरे तै समझाने की जरूरत है कोनी, तू दाऊ समझदार है। अर तन्ने तो घर बसा रख्या, बता कै साल हो गए। ओहो बेटा, यही बात तो मैं कहूँ हूँ, तेरे वर्गे का साथ बण्या रहेगा ना, तो मैं लड़ जाऊंगी पहाड़ तै भी। हैं? तो ये तो छोटी मोटी बात काकी नहीं, तू तो मेरी माँ है, तेरा साथ नहीं देंगे। वो कह्या करे, जन्म देण आला नहीं, पाळण आला बड़ा हो है, अर तन्ने तो मैं पाळ्या हूँ काकी। हाँ, तो फिर मैं कौन सी तेरी बात नै मोड़ूं सूं। हाँ। ये तू साइड देसी नै ना, उस तै करके बात, और ये रेट सेट करवा के ना, और बिकवा इनने। टेंशन नहीं ना। हाँ। अर ठीक सै, उस आली वसीयत पाछे देख लें, पहले वो देख लें। देख ले पूनम, गाम के रुख कितने दिनां बाद दिखे सै। सब किमे बदल गया बेबे, आड़े नै तो। और अपने घर की तो बात न्यारी हो है। या बात तो सही कहा है। अरे इब जाते माँ मिल जाएगी आगे। और इब तो जन्नत सी मिल जा है कती। मैं न्यू कहूँ, इब तो 10-15 दिन आराम से डट के चलांगे, कदे फिर तावळ करन पिछली बार की ढाळ। मन्ने के तावळ करी थी, वो तो माँ ने फोन करके कह दी थी, अक आज यो ही ना टाइम ना लागे। तेरा दीदा ना लागे सासरा बिना, चाल पड़े दे। माँ राम राम। राम राम बेटी, राम राम। अरे ये बाट देखण लाग रही हूँ मैं तो। बाट के देखे? देख, छतरी पे बैठगी। कोन बैठूं? ले। ले। और सुना दे। बढ़िया। सासरे में सब ठीक सै? सब बढ़िया सै माँ, जब तो आ गए हम। अच्छा, के मिल गया था गाम का के? गाम का तो साधन मिल गया था माँ, बस अड्डे पै तै पायां चाल के आए सैं। आए, बैठे हो किसे की बाइक बुइक पे, अड्डा के आड़े है। गर्मी के टाइम में कौन बाहर लिकड़े है, सुनसान पड़ा था सारा रास्ता। माँ, फिर क्या हो गया? हम तो पैदल पैदल दोनों जनी बतलाते आ गए, को टाइम लग गया ना। वा कित जा रही है माँ, दिखी कोना? बेबे, वा के घरां डट्या करे, उसके पांखू छुड़ा के पड़े सै। हर घर जा रही सै अस्पताल में। उड़े के करण जा रही है, यो देखिए, साफ सफाई किमे करे ना राखी माँ। तड़के लिकड़ के गई थी, साफ सफाई कुण करे था? इब तमने बेरा है, माँ पै तो टोला लागे कोन्या। तो हॉस्पिटल में के करे वा जाके? तेरा भाई पड़्या रे बीमार। वो या ना के वो ठीक ही बती। हाँ, हाँ, वो ना होए, वो तो सारा घर का धोणा धो के और फिर होगा ठीक, जब किमे भी ना बचेगा। के माँ, सारे रुपये इस पे लगाओगे के? आए तो न्यू थे, मखा ले जाते राजी हो जाएंगे, माँ मिल जाएगी और बैठ के बेटी मत। पर माथे में तोड़ी पड़ जा सै घर का हाल ढूंढ देख के नै। के करूं तो, कित कुएं में पड़ूं? कहूं भी भतेरी हूँ, रानी कै एक नहीं लागती, ना तो मेरे जितनी तो कहण आली भाई बात सै, कोई बेशरम हो। तो थप्पड़ां तले ले उसने। थप्पड़ां तले ले लियो, जिसके वो खाजे ना चालती, उसने के कह ले, के सुन ले। रहण दे, फिर माँ ने कह देंगे सब, अक सासू मारे है उसने। कहण नै तो कह, कहण नै तो ईब कौन सा कसर छोड़ रखी होगी किसे ने। हाँ। ये भी नुए बोलेंगे वे तो। उसके लक्षण किसी ने ना दिखे। अच्छा, तुम चिंता ना करो। घर में है ना, सासरे में जाए पीछे। हाँ, तो चक्कर से महसूस हो रहा, के हो रहा है? किमे घामड़ी घणी हो रही है। कमजोरी महसूस होगी। शरीर तो बीमारी भगवान ने इसी दे दी। शरीर तो फुल दजा है, अर सत खुल रहा। कोई बात ना, हो जाओगे ठीक। हाँ। क्या हो गया? आ जाओ। अड्डा भी घणी दूर सै। क्यों होया? पंखा चला दिया, आ जाओ। क्या ना? हाँ। थम बैठो थोड़ी देर, मैं थारे खातर चाय पानी ले आऊँ, हैं? दवाइयाँ का भी टाइम हो रहा, आते आते 2:30 बज गए। ठीक, तो बिस्कुट जरूर ले आइए। हाँ, ले आऊँ। भगवान, इसतै जै ठा ले नै तो ठीक सै, कोई फायदा कोनी इसी जिंदगी का। बैग बुग किसके पड़े है? घणा सामान पड़्या आड़ै भी। ले बेटी, एक तो ये सै अर एक ये सै, इनमें तै देख लो कौन सी बाण कौन सी लेगी। माँ, मैं तो ये ही लेऊंगी। मैं तो फिर बच्चे और मैं अच्छा, ये तो पहली इसकी है। के? ये मेरी टूम सै, इनका इस तरह बंटवारा क्यों करण लाग रही हो? तो ये मेरी बेटी सै। तो ये थारी बेटी तो इनका ब्याह दी सगा दी होगी इनकी टूम जीजी। तो के हो गया? के फिर के बात होगी? और तू करेगी के टूमां अर भाभी नै उघाड़ी कर जाओ, टूमां तै आपका भर ल्यो है। टूमां तै किम्मे ना उघाड़ा होंता, पल्ला कर लिया कर सिर तो पे। इनकी तार के मन्नै दे दे माँ। किसकी? आपकी छोरी है की? कितनी जुबान हो रही है इसकी। एक गाड़ी काबू में कोनी आंती, हैं? ये तो पूरी की तो सेवा ना करी जांदी, तो टूम पहरेगी। इन मुंह माथा देख्या, कदे ना देख्या निशा, अक पैदा होते ब्याह दी तेरी माँ नै, खसम खसम करे तेरा भाई सै वो, तो बोलण की तो तमीज सीख ले, वो तो तन्नै अक्कल सै कोनी एक कौड़ी की भी। या तो तेरा स्कूल में जा रही है कि ना जा रही है, अपणा ख्याल करे, अपणे काम तै काम राख्या करे, घणे पचोळ्यां में पां देण की ना कोई जरूरत कोनी। ना, ना, या सासू बनेगी तेरी। मैं इसकै ही मार दूंगी घुसांडे। फिर न्यू कहेगी, या वो लेके होई। तेरे तै मारी तो ना जा माँ, नहीं तो इतनी बोल जावे। तो थम मार लो जीजी, एक या एक कसर रह रही है। इतना तेरी गेल्या बहस कौन करै था? हम काम करां हां ना अपणा, तू भी अपणा काम कर ले। काम मैं करूँ थी। अरे इतनी कहण आई थी कि थारा बेटा अस्पताल में था, एक बार जाके देख आओ। पर उरे तो टूमां के बंटवारे हो रहे हैं। मेरे में गई बाग है तो भाभी की तो जाओ तो सै कोनी, फेर फेट लेंगे। यो काम जरूरी है कि वो जरूरी है? सही कहो जीजी, यो जरूरी है कि बेरा काल नै थारा टूम ना थ्याई तो थारा भरेगा कुकर दोनों बाहणां का। थम मेरे ख्याल में ले या किमे थप्पड़ खा के मानेगी, डांट ले इसने। बुरा ना मानियो, नणदोई जी किमे कमाते धमाते कोनी, रोड पे बैठ के भीख मांगे। भाभी, मैं न्यू कह रही हूँ, कम बोल ले। क्यों? ना। ए, कौन ही तले बैठी, बैठा कोनी दे, कम बोल ले। तोड़ दे, तोड़ दे के थोबड़े नै। फिर क्या हो जाएगा? फिर क्या हो जाएगा? ना हो जाएगा, तू अपना काम क्यों ना कर लेती? क्या दिन छोरी कैया चढ़ रही है? माँ ननद आई है, बात करूँ। हाँ, तो फिर न्यू बात करेगी क्या तू? अपने खसम हैं? ये बात को ना करती। ये आग लग रही सै, आग। हाँ, टूम जा ये। ये टूम लिकड़ गई हाथ में तै। माँ, ये टूम तो मेरे बाप की दियोड़ी थी। कोनी, कोई बात कोना। मैं न्यू सोच लूंगी, मैंने दान कर दी। ये कोनी, ये भाई, सारी बता। ये मेरी माँ, तेरा बाप का तो दानी हो गया। न्यू घर भी उसने भी बनवा दिया। हाँ, कदे। मन्ने भी लग गया है। ए, अपने बिस्तर बांध लियो, चलो, इसका घर है यो। और के, चलना पड़ा। ए, आड़े तै चलती हो ले और अपने काम तै काम रख्या कर। म्हारे बीच में बोलण का कोई मतलब नहीं है तेरा, समझ गई? ठीक सै माँ, कोना बोलती, पर इतना कहूँ, ये चप्पल इनका मुंह पर मार देती ना पहला, तो ये सुधर जाती। या चप्पल, या चप्पल, हाँ, या चप्पल सै तेरे ताईं। दखान, दखान ती के धरे हो के मुंह पे। ये तो माड़े ना सो, तम बिना ऐसे दियो, बता रखे कोई आगे न्यू सै, बुलवा दी मत ले छोरी। के ले ले माँ? ले तो दे दे। ना, ना। यो सै सोने का। या सै घुन्नी, या बोले भी कोनी री, इसने हिस्सा भी चाहिए सारा। सुन तो ले, यो सै सोने का, ठीक है, और ये सै चांदी की। इब न्यू बताओ, अब चांदी की कौन सी लेगी और सोने की कौन सी लेगी? इससे क्यों छोड़ा, देख वा लेगी पहले ही। तो इसमें पैसे दूंगी तने। तो दिया फिर तो दे दे ले। अरे बेटी, टूमां का बंटवारा तो गया है वो, इब रहगी वा जमीन। एक वो उसके पैसे आ जा हैं, दोनों भाण अपना आधे आधे ले लियो और फिर जय सिया राम। फिर माँ कद आवेंगे उनके रुपये? ये आ जाएंगे एक दो दिन में। इब तो तम आड़े सो, इब कुण सा चली गई? ए माँ, महीना डटांगे आड़े, कोन जांदे इब। बस तो फिर। हाँ। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो ये क्यों होता है? जब ये दिल रोता है, रोए सिसक सिसक के हवाएं, जग सूना लागे रे। लो पानी। गिलास कौन ल्याई? थारी माँ की सगी औलाद थम हो, थारी बाण है? सारे सगे हैं। हाँ, के हो गया? सारे सगे हैं तो इसा तो नहीं करना चाहिए। फिर के कर दे मेरी माँ ने? बताना तो कोना चाहती थारी बीमारी ने देख के, के करूँ? थारी माँ ने सारी तो टूम खोस ली बड़ होके। अर इब उन सारी टूमां का ना थारी बाहणां में बंटवारा करण लाग रही है। सीधा कहना है, के बेरा छोरा जीवेगा या ना जीवेगा। अर अगर इस तै टूम दे भी दी, सारियां ने लेके जांदी रहगी। अर दो किल्ले हैं, उनकी न्यू कह थी कि दोनों बाहणां में बांट दूंगी। तो समझ में ना आती के सोचण लाग रही वे। ना इतनी थमने कोई सी देखण आई, ना थारी बाहण, ना थारी माँ। अर इब कह के भी आई हूँ, के आ रहा है, सीधी सीधी या बात कही है, बोल्या के हो गया, घरां ए तो रहेगा, बतला लेंगे कदे जी करेगा जब। न्यू तो नहीं होना चाहिए। बाहणां की देखी जा, डूब तो माँ गई। न्यू कह रहा, माँ तो ममता का सागर होया करे। एक माँ इसी बात करेगी बेटा खातर, तो कड़ै जीना रह गया। अर ये बालक सै, इसका तो एडमिशन तो हम करवा के बीमार होए थे, कराया पाछै। आज तो स्कूल में कोनी जाण दिया थारी माँ ने, कदे पढ़ के किमे बण जा नै। अर सीधा सीधा यो कहना है कि फीस कौन भरेगा? बाप का तो एक मिनट का भरोसा कोनी। मैं अस्पताल में चली जाऊं तो इन्हां गैल तो रोटी कोनी इस घर में। इसमें तो दादी है, न्यू कहा कर मूल तै प्यारा ब्याज हो है, पर माँ का बेरा कोनी, के प्यारा है अर के नहीं प्यारा। वो तो ढंग दिखण लग रहा माँ का। शुरू दिन तै घाली पड़ रही मेरे, अर इन बालकां के भी, अर तेरे गेरी लाग रही सै। और चप्पल समावै मेरे कानी तो, मन्ने देखते मुंह पर मारण की बात करें चप्पल। मन्ने तो मेरी भाभी तै बात करी फिर बाबू तै, उन्ने न्यू कही बालकां नै उरै छोड़ दे बेबे, हम ही पढ़ा लेंगे, इतने थम ना ठीक होते इतने। तू एक काम कर ना, बालकां नै लेके तू तेरे घरां चली जा, मन्ने तो मरणा सै, तो मर जा मैं तो। हाँ, कभी कुछ तेरी जिंदगी खराब करना है मेरे सारे। इब तो वा बात है, डॉक्टर न्यू कहवै कि रिकवरी हो जाएगी, ठीक हो जाओगे। जै इनके भरोसे चली गई, अभी तो माँ इसी हूँ जहर की गोली दे के मार देगी। ठीक सै। भरोसा कोनी एक मिनट का भी। मरना तो सही, मर जाऊंगा तो ठीक रहा, कम तै कम तो बालकां नै पाल लेगी, ना तो रुपया तन्नू लगा देगी ठा ठा लोगां पर, फिर तन्ने तारणा पड़ेगा कि बालक कड़ तारेंगे रुपया, हैं? मैं होगा वो देखी जागी, बाकी इन्हें छोड़ के आऊंगी गाँव। इसकी तो तड़कै कह दूंगी बाबू ने, आ जाएगा, ले जाएगा इन्हें। देख, मैं तन्ने फिर कहूँ, तन्ने करता भी चले जा। इनके के हो गया बेरा ना, पौध्यां के भी। चलो कोई ना, मी तो चोखा हो गया, बाजरा गुआर बढ़िया बन जाएंगे। बाबू। हाँ बेटा। वो आरजू की सासू तै बात करी आपने? न्यू कहो थे उससे बात करूंगा। ओहो बेटा, वो तो काम में मेरा ध्यान ए कोन रही। बाबू, काम तो बाद में भी होते रहेंगे, यो काम जरूरी था, क्योंकि छोरी उड़ै दुखी है। और दो चार नहीं सुना लेंगे ना, इतना वा सुख शांति तै रहण कोन्या देवै। वा तो न्यू सोचै है कि चल कोई बात कोनी, धक्का मार दिया, ब्याह दी थ्या दी, इब दुख सुख की कोई ना पूछै, आगे पाछै कोई ना है। उसने के बेरा कि बाप भी जीवै है इब्बे, और भाई है उसका, और भाभी है। ठीक है बेटी, या और उससे तो बात करनी ही पड़ेगी, बिना बात करी के मानना सै वा। आप तै तो सोचै कोनी, आप तै तो सोचण आली हो यार, तो छोरी ने दुखी को राखै यार ने। जब ये तो न्यू सोचै कि जाण दाब तो किमी सै कोनी, घर के तो पूछे भी कोना जाते, तो आप ही दुखी करे वा। फोन करके पूछ ले, पर सुना दे उसने दो चार। चोखा बेटा, तने याद दुआ दी, ले इब्बे मिलाऊं फोन उसने। उसने तो कहनी ही पड़ेगी, जिद्दे मानेगी ना, उनके मानना सै। ओहो, यो किसका बाज गया? ये फोन ना खा लिया हमने। ये जा रहे हो कि ना थी ना, जब ठीक था, इतना कट जाएगा। हेलो। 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 हाँ, राम राम, राम राम। ठीक सो ना? और म्हारे के कीड़े पड़े थे, ठीक सां हम तो। चौधरण, एक बात कहूँ थारे तै। दो कह दे। तम घर में बड्डी स्याणी, और ये काम अच्छे लागे सैं के तमने? कौन सी? अरे मेरी छोरी की टूम तार के न, और थारी छोरियां ताईं दे दी, बताओ सै। तेरी छोरी पे धक्का जागी, हैं? टूमां बिना उन्हें जाड्डा लागे है, और करेगी के टूम पहर के? सारे दिन हारी बीमारी के हाथां में तै लिकड़ती भी कोन्या वा। के करेगी, कोड भरोसा आण लाग जाओ ना टूम पहरण का। तो फिर भी तमने थोड़ा बहुत तो सोचना चाहिए। तो सोच लिया ना, फिर मन्ने ठा के छोरी तै दे दी। मैं आड़ै धरी धरी हूँ ना, बेकार होंगी, छोरी पहर लेंगी। सोचा तो घणा है सै। ना के सोचा चौधरण, या तो तमने कति छोटी बात कर दी। अर ना बालकां का ध्यान राखदे तामी, बटेऊ बीमार चाल्लै, तमने तो सहारा बणना चाहिए। वा बेचारी पहली ए दुखी सै, अर तामी ये काम करो। देख मेरी बात सुण, यो है मेरा घर, अर मेरे घर में क्यूकर के होगा, कोड़ बर होगा, कुण करेगा, इस बात तै तन्नै कोई मतलब कोनी। तू अपणा घर संगवा, आड़े की चिंता ना करै। हमनै बेरा है कुण राखणा है, कुण ना राखणा। शिक्षा मंत्री बणन की कर दे टाल। अर ये मेरी बात ध्यान तै सुण, छोरी के बीच में पचोले मार। अर ये मेरी बात सुण, ये माँ बाप पै हो हैं जो छोरियां के घर नै उजाड़े हैं, हैं? तन्नै झूठी साची बात सुण के ना जो मेरे धोरै फोन करया ना, ठीक तो तन्नै कोन्या करया। अरे चौधरण, मैं झूठ क्यों बोलूंगा? हैं? अर तू बालकां नै भी रोटी कोन दे। अरे वो तो तेरे पोता पोती सै, उन्नै तो संभाल ले। कद खोस ली मन्नै हाथ तै रोटी? तेरी बेटी नै जो किमे कह दिया वो सही है के? अर जा, तेरी बेटी नै कह दिया ना, ना देती तो ना दूं। बात खत्म। किसी बात करण लाग रहे सो? तेरे घर की बहू सै, आ बेटी बणा के राखणी चाहिए। मेरे भी तो छोरे के बहू आ रही सै, हम भी तो राखां सुथरी ढाल। मन्नै बेरा है इन बातां का, इन बातां कुण बहू राखणी चाहिए अर कुण छोरी राखणी चाहिए। मैं अच्छी तरियां जाणू हूँ। इब देख मेरा भड़क तो करा मन्या ना, मेरा सारा दिन है ना सिर दुखण का हो जाएगा कसूता काम। मेरा सिर बहुत भूंडा दुख्या करै, ठीक है, गोली लिया भी ठीक नहीं होगा। इब थोड़ा अपनी जुबान का रेस्ट दे अर फोन नै दे काट। आड़ै के हो रहा है, के ना हो रहा, चौधरण चौधरण करण की कती जरूरत नहीं। तो के मेरी तो मानना तो है। थारी के मानूं बता, मेरी बेटी दुखी हो रही। तो न्यू तो रामायण से तू शांति गा ले। फिर? तेरी तो या रहेगी, मेरी बेटी क्यों दुखी होगी, उसती तन्नै क्यों न्यू दिया, उसती तन्नै न्यू क्यों करया। या रामायण से तू शांति भी पूरी कोन्या होवे तेरी, फिर मैं के ठाली सूं? अरे वो तो बालक सै, तम तो बड्डी स्याणी समझदार सो। जाए नहीं। तो चौधरण, म्हारी बात तो सुणो। हेलो, सुणो। अपणी अपणी गागी, अपणी क्यां तै सुणै थी वा? बहन कुछ इसी बेकार सै, फोन काट दिया बीच में। बाबू, पूरी बात तो सुणनी चाहिए माणस की। मेरा तो जी इसा करै है, आपां उड़ै जाके नै इसनै बढ़िया तरियां सुणा के आवां अर अपणी छोरी नै अर दोनों बालकां नै अपणे घर नै लियावां। जब उनकै अक्कल लाग जाएगी ना, जब आपे नै। बेटी, मैं न्यू सोचूं सूं, हाँ, अक छोरे का घर उजड़ ज्यागा, अर मां न्यूए बात बण ज्या, न्यूए बात बण ज्या। बेटा, तू बताओ ना, ये तो आखिरी के काम हो सै, जिस सिर पर का पाणी फिर ले। तो बाबू, न्यू थोड़ी ना होया करै, कम से कम न्यू तो देख ले कि दो दो आंगल के बालक हैं, इसकै धोरै बटेऊ बीमार पड़्या है, हैं? अक म्हारी के बारे में ना सोचे तो कम से कम खुद का जामेड़ा है, उसके बारे में तो सोच ले। अक बीमार पड़्या है बेटा, इसनै चंबो चाली नै टोंट बाजी भावै है। मैं न्यू कहूं सूं, इसी चंडाल लुगाई सै, इसी चंडाल लुगाई धरती पे कोनी, ना किसे की सुणै, अरे बेटे की नै, बहू की नै, अर ना कोई बात करै उसकी बात सुणै नै, बेरा कोनी के खा के जम्मी थी। कोई बात ना बाबू, ये बात तो देखो करनी पड़ेंगे। बात छूट कोनी दे देंगे तो उन्हां नै पोल मिल जाएगी, अगर इसके घर के किमे ना कहवैं। बेटी, फोन तो बात कोनी हो, मन्नै तो जाके बात करनी पड़ेगी। जित तो मान जा तो मान जा, नहीं ढाल की के मानना थी। देख लियो बाबू, थामनै बढ़िया लागै न्यू कर लियो। बेरा कोनी भाई, मन्नै पहली बेरा होया नै तो छोरी का क्यां नै रिश्ता करूं था उड़ै, और किते कर दूं यार, बेचारी नै दुख हो गया। अरे इस बहू नै आप चिंता हो रही सै, अर मन्नै इसतै घणी चिंता हो रही सै। चाय बणा दूं के बाबू? हाँ भाई, बणा ले एक कप, पीणा तो के सै चा, मेरा तो चिंता ए कोना उड़ रही। कोई बात हुई? अरे इसकी हिम्मत क्यूकर काकी, होगी? राम राम काकी। राम राम बेटा, राम राम। क्यूकर फोन से बगा के मारो, उड़ै ती आवाज आण लाग रही थी, गांठ थी, किस तक थी? मूड की कती इसी तिसी कर दे हैं, भला चंगा मूड हो है मेरा, अर सारे करता रैली काढ दी कती। किसका फोन था? अरे के बाबू का था, या बोकड़ा रहा हमारा। दीपक वाला सुसरा का? हाँ। चाला है भाई। तन्नै भी ये मुकदमे मोल लेणे काकी। कहाँ सुनता इतना दूसरा खड़ा हो जा, मेरी छोरी के न्यू क्यों करी, मेरी छोरी की तरह टूम क्यों खोस ली, मेरी छोरी का बालकां नै रोटी ना देती। कोई बात हुई है? या आपका बाप आगे और ने लावै सै। हाँ ठीक है, या ऊंज बाहर के बाजण का मैं सै। अरे वो तो चोखा तन्नै टूम तार राखी सै, थोड़ी सी बंध रही सै ना, या जाणी पहले थी। अरे टूम टूमा का नहीं, यो जमीन बिकवा के तन्नै और भी बढ़िया काम कर दिया। या तो घणी सापण है। अब छोटी मोटी बात भी हो ना, वो भी के बाप धोरै जा ले। किल्ला आला तो ध्यान में आई मेरे, रपिया लिए है। अर बुला दे छोरियां नै, अर उनके कर दे दो हिस्से। अर इसतै फुट्टी कौड़ी ना पकड़ा दिए काकी, मैं फेर तेरे तै या समझाऊं बार बार मैं। दो क्यां तै कर दूं, ऐसे होंगे तीन भाई। तीन देओगी इसतै? तू कड़ै गया? अरे काकी, अरे मैं तो फेर भी न्यू कहूँ, कोई ना, तेरा जी करै ना, ऊ ढाल कर लिए, पर इस तरह ना दे दी। मैं न्यू कहूँ। चिंता क्यों करे है, मन्ने बेरा है। अरे ना द्यूं, क्यों चिंता कर रहा है? मेरे तो घणी चिंता तन्ने हो रही है। हाँ। मैंने कोई बीपी ले के रखी, आगे 2-3 रुपये दे दे। और बेटा का इलाज चाले है, दोबारा एडमिट करवाने हैं, तो रुपये तो चाहिए। इसा है। चाला हो गया भाई, गाम बस्या कोनी, और वो के कह, चोर के डाकू मांगते फिर गए। हाँ, मांगते पहले आगे। मेरी बात सुन, चाहे उसने किते ले जा और चाहे उसने किते दाखिल करवा, आपां ने थारे तै कोई वास्ता नहीं। माँ, तेरा जाम्या होड़ा है, तू इसी बात क्यों कर सकता है? हाँ, हाँ, मैं कद नाटूं, मेरा जाम्या होड़ कोन्या। तू भी मेरी ल्याई होड़ सै, ये बालक भी मेरे पाले होड़ सै, फिर भी फिलहाल मेरा किम्मे कोन्या। तो माँ, आज वो बीमार हो गया तो उसका दुख में काम ना आवे? मैं तो कद्दे किसे के दुख सुख में काम आई ए कोन्या, मैं तो लुगाई इस टाइप की सूं। इब तू न्यू कर, बहसबाजी करण का मेरे धोरै टाइम नहीं है। अर इन अपणा बालकां ने पकड़ अर अपणा खसम ने ले अर मेरे भामें कित्ते लिकड़। कड़े जाऊंगी माँ, बालकां का तो मैंने कदे थारे पे खर्चा मांग्या ही कोनी। एक आधी जुबान भी तो लाम्बी लाग रही है तेरे। इसका यूज, हाँ, तो सबकै लाग रही है ना, तो उसका यूज करिए। पट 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 बोलिए। न्यू कह, "दे दो रे कोई दान में 1 रुपया रे।" यो भीख मांगने काम आओगी वा जुबान है। मूल तै प्यारा ब्याज हो माँ, पर तन्ने ना तो अपना मूल प्यारा अर ना ब्याज। तू दूसरा ने छाती के लगावे, ये काम ना दे। जेठ जी, अपना घर तै मतलब रखा करो। म्हारे घर में बड़न लाग रहे, माँ बेटा का मन पड़वा दिया, सासू बहू का पड़वा दिया, यो तो जेठ जी, तेरा पल्ला कित जा लिया मैडम जी, हैं? यो जेठ दिख गया तने। हाँ, पल्ला का करूँ के मैं सिर पर धर के ना? तू बता एक बार, पल्ला सिर पर धरा तो क्या हो जाएगा? मेरा धणी खातर रुपया आ जाएंगे ठीक करवाने, अक मेरे बालकां का पेट भरण ने रोटी आ जाएगी। अरे वो कहा करे, तू नाड़ तले ना कर ली। कर राखी से मन तो वो कहा करे, उतरगी लोई, क्या करेगा कोई, इब हमने शर्माना पड़ेगा। जेठ जी, लोई तो थारी उतरगी, जे थारे लोई होती ना, तो इस घर के उत्तीवाड़े ना ठुआते ना। मेरी बात सुने, इस तरीके छोटा भाई बीमार है, उसका सारा लगाते, उसने ठीक करवाते। कितना सारा लावे? सारा लगाने थमने कौन सी अपनी किडनी बेच दी? हाँ। 1 रुपया का सारा बस। या तो और हमने बिकवा के छोड़ देगी। औरां ने बराबर करेगी, औरां ने खाट में गिरवाओगी। चल, तन छोड़ के आऊंगी उड़े ताई। इसी बात करे माँ, कड़े जाऊं? मन्ने ना बेरा कड़े जा। देख, धक्के मार के काढूं, इस तै बढ़िया है तू राजी राजी अपने बालकां की पकड़ आंगली और अड़े तै यो देवर है गेट। चलती हो। थारे कुछ ना लागते? कुछ ना लागता मेरा तो। वो तो बेटा है अपना। जाम्या था। वो जेठ का जाम्या ही। इतना इस बात का के मतलब है? मन्ने मतलब क्यों, मन्ने सब कुछ लागण लग गया। शर्म ए कोनी रह रही। शर्म थारे है। देख, के थारे शर्म? के बोलण लाग रही सासू ने। अच्छा, मेरा हाथ बगाया तने, लिकड़ आड़े तै। माँ! चल रे, चल तेरी माँ गेल्या, चल, लिकड़ आड़े तै। मेरा हाथ पकड़ा ना तने, तन्ने तो है ना सांप के मुंह में हाथ दे दिया अपने हाथां तै। इब ती तो तन्ने तेरे बारे में मैं सोच भी लियूं है, पर इब चल। माँ, कड़े, कड़े जावांगी? वो तेरी टेंशन है, मेरी भड़क कोन्या। लिकड़ ले आड़े तै। मैं और उड़े ती ताक आऊंगी, इस तै बड़ी, मतलब गाल में जागी, गाल में जागी। ए, तो चल। मैं न्यू कहूँ, माँ, माँ हो रही है। चल रे बेटा, चल भाज जा। इलाज कुकर करवाऊंगी? तेरा नाना रखेगा तुमने? अच्छा, चल, चल ए। ए! माँ, रहण दे काकी, पड़ा रहण दे। अर कोई भिखारी भुखारी आ जाएगा तो गेट खुला पा जा, ठीक से मांगण दे तो देंगी मैं। चल रे भाई, कसूती बीरबानी है। माँ, भिखारी समझ के भीख दे दे, तेरा बालक की जिंदगी मांगू। चल, खेल ले। कड़े जाऊं, किसके धोरे बालकां ने लेके जाऊं, कित अस्पताल का खर्चा पाड़ूं? क्यां का मैसेज आ गया कि रपी रपी इतना कट गए खाते में तै। बेटी सुनीता, ये देखिए भाई, मन्ने तो पढ़ना कोनी आवे। क्या मैसेज आ गया, बेरा कोनी। खाते में तो रुपये तो ना कट गए हैं। बाबू, न्यू क्यूकर रुपये कटन थे? देखिए भाई, तै पढ़ी लिखी सै। किते ना कट रहे बाबू, कित कट रहे हैं? तो यो क्यां का मैसेज आ रहा भाई? या तो अपनी किस्त कट रही है। अच्छा, उसका सै के? वो 2200 की जावै है। अच्छा, अच्छा। ठीक सै, मखा बेरा ना भाई, के। आरजू। बाळकां नै चप्पल भी ना पहरा री, तू क्यूकर? हाँ लाडो, के बात है? हाँ? के बात? रो क्यों सै? के बात हुई? के बात होगी? भाभी, आज मेरा कोई ठिकाणा ना रह्या। पागल, इसी बात क्यों कहण लाग रही? ठिकाणा क्यों कोनी? हम रहे रे, यो रे, तेरा ही घर है यो भी। आज मैंने मेरी सासू पै भीख तो ही मांग ली, पर उसने इलाज के रुपये देने की हाँ ना भरी। वा मेरा जेठ नै सब कुछ खुवाण लाग रही है, सब कुछ वो बेकण लाग रहा है, उड़ाण लाग रहा है, सब कुछ मेरी नणद दे दिया। इब तो बात है ना सर तै ऊपर जा ली है। हद होया करै किसे बात की, न्यू थोड़ी ना है। दो दो आंगल के बाळक हैं, इन्नै दे के गोदी में टोर दी न्यूए। बेच थोड़ी राखी है, ब्याह राखी उस घर में। इब तो बोल लो कम से कम है। ठीक कहे बेटी, इसी भी लुगाई होया करै के, वा तो दुश्मन तै ही फालतू होगी। बता, मेरी बेटी ने के बिगाड़्या है उसका? थम दुश्मन की कहो बाबू, वा अपणी औलाद नै औलाद ना मानती, इन्नै अपणे पोते ना समझती। अर मन्नै तो बहुत समझाई करै थी भाभी। आज इतनी बुरी तरह धक्के मारे हैं। अर किस बात पै? मन्नै बस न्यू कही थी, इलाज खातर रुपये दे दो, उस जेठ नै किले बेच दिए, सारे रुपयां नै वो बरतेगा। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले बाबू, अपणा चाहे बेशक यो प्लाट बिक जाओ, प्लाट नै बेच दो और बटेऊ का ना इलाज करवा लो। कोई बात कोनी बेटी, तू रुपया की चिंता ना कर, रुपया ही मैं साध दूंगा। और तू एक काम करया कर, इन बाळकां नै तो उरै छोड़ दे, और भाई अस्पताल में चली जा कर, उरै आ जा कर, तन्नै उड़ै जाण की कोई जरूरत कोनी। के करां? न्यू ना सोचिए, ये रुपये बीमारी में लगावै तो उल्टे ना दूंगी, ठीक होया पाछै सारे रुपये दूंगी। बात करण लाग रही, म्हारा के किमे लागता कोनी, और तू म्हारी कोन्या के, तेरा भी तो हक है इस घर में। अरे बेटी, न्यू कह्या करै हैं, बाण बेटी का देवड़ा तो बेरा कोनी कड़ै अड्डा आ जा। अरे म्हारै एक तो छोरी सै, उसके काम नहीं आवांगे तो फिर फायदा भी के सै? फिर भी बाबू, आज जो मेरी सासू नै करा ना, वो देख्या पाछै ना, माँ शब्द के ऊपर तै भी विश्वास उठ गया। तो न्यू लागण लाग्या, आज के टाइम में माँ भी सगी कोनी किसे की। अरे खुद के बेटे पर तो न थोड़ी बहुत दया खाती, ये दो दो आंगल के, इन पर तो दया खा लेती बेचारे, क्यूकर देखिए बाबू। और यार न्यू कह्या करै हैं, मूल तै ब्याज प्यारा होया करै सै। सै घणा ए प्यारा ब्याज सै, कह दी ना कि सड़क पे जाके भीख मांग लियो, गेल्यां मेरा बीमार बेटा नै खड़ा कर लियो। क्यों मांग लेंगे भीख? न्यू को मेरा आगे पाछै कोनी के, किमे न्यू को दे, सब कुछ है न्यू को दे मेरा। बेटी, तू चिंता ना कर, तेरा बाप जीवै सै, तन्नै थोड़ा सा भी दुख कोनी होण दूं। किमे चीज चाहिए ना, वो बता दिए। चाहे मन्नै किल्ले बेचणे पड़ो, प्लाट बेचणे, चाहे मेरा हाड़ बेचणे पड़ो, फिर बेटी तन्नै दुखी कोनी देख सकदा मैं। चल, ठीक सै ना? चल। हाँ, अच्छा के इन्नै दूध दाध प्या दे भाई, और रोटी खा लिए, बेरा कोनी रोटी दी सै के ना, ई ढाळ की रांड बेरा कोनी, छोरी के तै के दुश्मनी सै, अर के बैर काढण लाग रही सै। हे भगवान, बाळक नै दुख हो जा ना, माँ बाप के तो गोड्डे टूट ज्या सैं। फोन पे भी समझा ली, फिर उसको समझ में कोनी आवै किमे बात। जीजी। हाँ भाभी। न्यू चुपचाप कै दिन खड़े रहोगे? अपणा हक खातर तो बोलणा पड़ेगा और लड़ना पड़ेगा। कौन सा हक खातर लड़ूं, तू बता। कौन सा हक के, जो तेरा हक है। भाभी, जिसके घरक्यां नै उम्मीद छोड़ दी, उम्मीद के, उन्नै तो कदे न्यू सोचा ही कोनी कि वो उनका बेटा है भी। जब तक वे ठीक थे ना, अर उन्नै कमाया अर कमा के उनतै दिया, इतनै तो मेरी सासू नै ना उसतै प्यारा कोई ना लाग्या। अर इब जब न्यू देख ली ना वो बीमार है, आज उसका साथ देणिया कोई कोनी, मेरा साथ देणिया कोई कोनी। एक बात बताऊं जीजी, तेरी सासू है ना, तेरी चुप्पी का नाजायज फायदा ठाण लाग रही है, क्योंकि तू चुप है, तू चुपचाप उनकी सुणन लाग रही है बकवास। अगर तू स्यामी बोल के जवाब दे देगी ना और अपणा हक मांगण लाग जाएगी, तो वह आदमी है जो सीधे हो जाएंगे। पर बोलणा पड़ेगा जीजी, गुमसुम रह्या तो पार ना पड़ै। तम के सोचो, मन्नै कुछ कही कोनी होगी? मेरी आंख्यां के आगै मेरी टूम बांट दी गई, कुछ बोली कोनी। मेरे धणी का हिस्सा मेरी आंख्यां के आगै बेच दिया, बेच के नै रुपये बांट दिए, मन्नै कुछ कोनी कही। अगर मैं कुछ ना कहती तो भी वे मन्नै कुछ दिन उस घर में छोड़ देते। पर मन्नै इलाज के रुपये मांगे या मन्नै मेरा बाप की दियोड़ी टूम मांगी। जरूरी ना तू बोल के जवाब देगी। कानून का भी सहारा ले सकै है। आज का टाइम में तो सौ स्कीम चल रही है, थाना में जाके खड़ी हो जा। किसके ऊपर जाके खड़ी हूँ भाभी, किसके ऊपर जाके खड़ी हूँ? तो वह अपने ना मानते तने, तो तू अपना क्यों मानण लाग रही है? भाभी, मेरा धणी मेरा साथ देणिया कोनी बे, जब वो ठीक हो जाएंगे वही ना। तो साथ देणिया कोनी, हम तो खड़े हैं ना तेरे गैल, हम खड़े हाँ, आज नहीं तो कल ठीक हो जाएगा, भगवान पर भरोसा राख। भाभी, एक भगवान पे भरोसा रह रहा है, दुनिया पर तो उठ लिया, देख लिया आज के टाइम में कोई किसी का कोनी। जो रुपया दे ना, सब उसका है, नहीं तो तने बेरा है, खाएड़े टूक गिणवा दे हैं लोग। जीजी, मैं थारी बात ने समझू हूँ, पर देख, हम तो जिसे भी हाँ, टूटे फूटे, गरीब अमीर जो भी हाँ, थारे गैल खड़े हम। थारी कोन्या कहती मैं भाभी, थमने तो मेरा खूब साथ दिया है, नहीं तो आज का टाइम में किसकी भाभी और किसकी ननद, कोई किसी का अपना ना होता। पर जब मैं तो जिनके थे मेरे बालक, उन्हें काढ दी। न्यू कहा करे, बहू गैल एड़ी हो जा, पोते पोती किसे ने भूंडे ना लाग्या करे। पर जो लुगाई अपने बेटा की ना हुई, म्हारी के हुआ थी। और थारा तो मैं बहुत एहसान मानूं, जिंदगी में कदे भी ना भुला सकती। कोई माँ बाप अपनी बेटी खातर कुछ करे तो वह एहसान करे है। कुछ ना, इसी बातां मत ले, ठीक है? डॉक्टर पर इन बातां पर सोच ले। कई, मैं न्यू कहूँ, डॉक्टर ने कही है कि धीरे धीरे रिकवरी होनी चालू हुई है, बाकी न्यू कहें कि टाइम लाग जाएगा ठीक होने में। बस यही खुशखबरी सुननी थी, ठीक होने की उम्मीद तो है ना। देखिए तू ठीक हो जाएगा, तू टेंशन ठीक होने की उम्मीद 1% है, अर तोड़न ये 90% है। तू बता, कौन सा काम करेगा? तने भगवान पर भरोसा है नहीं, तो ठीक होवेगा। या बात भूलिए मत ना, ठीक है? और अपना हक खातर लड़ना शुरू कर दे, चुप्पी ना छोड़ दे आरजू। जितनी चुप रहेगी ना, उतनी लोग तने तोड़न की कोशिश करेंगे। भीतर तो इतनी नरम ना बने, कठोर बन जा। भीतर तै कठोर तो उस दिन बन गई थी, जिस दिन मेरी सासू ने अपने रंग दिखाए। कोई बात कोनी, तू घणी टेंशन ना ले, चल घर में चलांगे, और तो घेर का काम हो गया। हाँ, बाकी वो मैं न्यू कहूँ थी, अस्पताल में भी जाना है। हाँ, फिर चल पड़े, आज मैं भी चल पड़ूंगी, मिल आऊंगी इस बहाने तो मैं भी। हाँ, ठीक से, मैं न्यू सोचूं सारांश ने भी ले चलूं। हाँ, चल पड़ी। मिल आओगा कोनी? और छोटला ने भी ले चलांगे, इसने कित छोड़ के जावांगे। ठीक से। अम्मा। इब है ना, ये पैसे ले लो अपने, और ये जो जमीन बच रही है ना, इसने और अपना नाम करवा दो। देख, मैं भी गंगा जी नहाई हो जा, रोज के लफड़्यां तै गैला छूट जाएगा। और के माँ, कर कुर के परे हटो फिर। वाए तो, जब तो मैं कहूँ थी कि मतलब दो हिस्से तो थारे हो जाएंगे और एक हिस्सा संदीप का हो जाएगा। संदीप का क्यों माँ? इसते बढ़िया तो म्हारा ही करवा दे दोनों भाणां का। बावली है के तू? ये वो भी तो थारा भाई है, थारे दुख में, थारे सुख में, सब के मांग खड़्या रह है। म्हारा भाई से, पर तू बात ना समझण की कोशिश कर। ज्यूकर। माँ, दूसरा कोई अपना ना होया करे। बोले तो बोले। ना, ना, तू बता। काका ताऊ का कितने दिन तै यो निभा देगा, जब अपना ए कोनी निभाता, वो खाट में पड़्या है। बेटी, यो है ना, शुरू तै लेकर ईब ताई अपने साथ खड़्या है, और इसका विचार था। इसने माँ ये दिखे से, ढूंढ से, किल्ले से, जब खड़्या है, आ जा तू, थोड़ा ये दिमाग पे भी जोर दे ले। तम फालतू की बात तो करो मन्ना, मेरे आगे बहस ना करो, मन्ने बेरा है क्यूकर के करवाणा है, ठीक से? घणे आगे की ना सोच्या करो तम। हाँ, बस तो किसी की मान्य थोड़ी ना है कि हम भी इस घर की भला चाहों। ए, तम भलाई ना छोड़ दो बेटी, अपना बसा लो, ये बड़ी बात, सारे का तो मैं संगवा लूंगी। हैं? आने लाग रही है माँ, मैं तो न्यू ए कहूँ, एक बार दिमाग पर जोर दे लिए। जोर दे दे के मेरा दिमाग कति ठस हो गया कि मैं तो उसने ना छोड़्या उन तार ने। हैं? सै कित वा? सै? चालगी। चालगी? छोटी सी बात हुई थी, लेके बालकां ने मारी डाक, उड़े खुली गुलामी हो जाएंगी ना। न्यू क्यूकर चली गई वा? अपने घर में गई है? अपने पायां तै गई है बेबे, मन्ने नहीं बेरा कड़ै गई है। देख्या, ठीक कहा था संदीप, अक या भाज जाएगी। और देख ले, वो एक काम करके मानी है, उसने टूम छली तो ले ली, तो ले ली। इब या जमीन भी उसके नाम करवा दी है, तो बेच खुच नहीं जाए। संदीप इतनी सोचा थारे बारे में, और तम उससे की गेल लाग रही हो। मन्ने इसा लागे, तेरे तो संदीप ने किमे घोट के प्या दिया। उसी के गुणगान गावे से बस माँ तो। चल, वा तो गई, उसका तो समझ में आवा, खसम पड़्या है न्यूए। बस, चाहवे न्यू अक आज मरता काल मरता ही मर जाओ। हाँ, तो फिर मैं भी तो यही समझाना चाहूँ। मेरे न्यू समझ में ना आती ना, संदीप का क्या फायदा है इसमें? एक तो है ना, जितना काम कहा जा ना, वो उतना ही करया करो, ना तो बढ़ के दिया करो, ना लिया करो। अच्छी बेटी सो, घरां चलो, आ जाओ। हाँ, हम तो चले जावांगे, पर वा चली गई, घर का काम कौन करेगा सारा? तेरी माँ का लोग करेगा, मैं करूंगी, आ जा। बेटा, तबीयत ठीक से नहीं बे? बाबू, हाँ। इब ठीक से। आज मैं अर भाभी गए थे इकट्ठे हॉस्पिटल में, तो डॉक्टर ने न्यू कही है कि बस एक दो बार दवाई ले जियो, बाकी ठीक हो रहे हैं। चलो बढ़िया सै भाई, अस्पताल तै पंडा छूट गया और अपने घर नै दवाई पाणी दे के ठीक हो जाएंगे। अस्पताल तै तो पंडा छूट जाएगा, पर इसकी सासू तै क्यूकर पंडा छूटेगा? क्यों? तो जो जमीन है, वा भी उसके बटोला का नाम करवा राखी है, अर वे दो प्लाट हैं अर घर है, वो छोरियां का नाम करवाण लाग रही है। कम से कम जाके उड़ै तो पूछ लियो। बेटी, मन्नै तो इस बात का बेरा ए कोनी था। हाँ आरजू, तन्नै भी कोनी बताई ये बात? के बताऊं बाबू, मैं तो थारे तै शुरू दिन तै बताती आ रही हूँ, पर थमने कुछ करया ही कोनी। इसी बात ही मेरा को जिक्र कर, मैं चालूंगा, चाल तेरे गेली घरां, मैं देखूं उन सारां नै। रहने दो, थारी पहले आसंग कोनी, मुश्किल तै तो ठीक होए हो, ये फेर इन पछड़्यां में गेर द्यूं। कोई बात कोनी बेटा। किमे कोनी बिगड़े। बाबू, मैं जा पाछा। बेच दी इसकी तो, टूम भी ना छोड़ राखी। भाई, इब तो है ना, पाणी सिर के ऊपर का जा लिया, किमे न किमे करणा पड़ेगा, न्यू के पार पड़ै सै। बेटा, पहला हक तो तेरा है उस घर में। बाबू। अर वा देण लाग रही छोरियां नै। बेरा पट गया, मन्नै जाणा पड़ेगा। अर या बावली सै, या मन्नै नाटी जा है, अर आप उनकी गेली पड़ी रहे। अर तेरे नै मानना है के वो किमे, तन्नै किमे समझदे कोन्या। तम मुश्किल तै तो ठीक होण लागे हो, अर फेर चाल पड़ोगे लड़ाई में, ये घर अर जमीन आड़ै पड़ी रह जाएगी, किमे ना आणी जाणी। एक काम करां भाभी, मैं चली जाऊं पहला, हाँ। अर थम भी मेरे गैल गैल आ जियो। ठीक है। थम भी देख लियो आज के करा है, अर थम भी देख लियो थारी माँ अर थारा ताऊ का छोरा कितने क भले हैं। ठीक है बेटी, तू जा पहली, अर गेल तै हम आवां सां। अर आज तो भाई तोड़ करणा ही पड़ेगा, न्यू के पार पड़ै है। ना, हम पुलिस नै लेके आवांगे, और किमे कोन्या, पुलिस का सहारा लेणा पड़ेगा। तन्नै आज तक पुलिस का सहारा कोनी लिया। तेरे तै कितनी बार कही थी मन्नै, पुलिस नै बुला ले, पुलिस नै बुला ले, पर तन्नै पुलिस ना बुलाई ना। थारे घर क्यां कै शर्म कोनी, वे बोलते ही मार दें थे। इसे तो जान तै मार के गेर दे, के होंदा मेरे बाळकां का? बेटी, वो बातां समझण आळे ना सैं, our new कह्या करैं हैं, गोल्लर का गुरु तो जूत हो सै, जित ताईं जूत नहीं लाग दे ना, इतना उनको समझ में ना आवै बात। हाँ, बाबू वाली बात ठीक सै। हाँ, यो काम नहीं होगा ने, इतना मानना कोनी, ना संदीप मानना, ना मेरी माँ मानना, ना मेरी भाण। तू चल, हम ये आए बाबू। ठीक है, जा बेटी, कितने दिन सहन करांगे, ये तो रोज की बात होगी। चल, तेरे गेल गेले आवां हम ही। बेटा, तू तो कर ले आराम, अर मैं अर बोड़िया चले जावांगे। आराम हो भाई, घरां तो जाणा जरूरी सै। मैं चालूंगा थारे गेले। आ जाओ तो बाबू फिर। बस, न्यू करो, साधन देख लो ना। हाँ। साधन लेके चाल पड़ांगे। ठीक सै। वो प्रदीप तै पूछ लो। मैं ले आऊँ गाड़ी। ठीक सै ना? काकी। आ जाओ, ये लिकड़ती है ना तम भी बरण। तावली आ जा ना काकी, क्यों लेट करण लाग रही है? लिकड़ आई। चलो भाई। चालो तो ठीक सै, इनका आधार कार्ड, पैन कार्ड ले लिया कि नहीं? आधार कार्ड? इब यो सौदा भी चाहिए के माँ, हमने तो बेरा ना कौन से को कौन से कागज लेकर चालणे हैं। कोई बात ना, फोन में फोटो पड़ी है। अरे फोन में सै के, ओरिजिनल कोनी धर राखी के थमने? ओरिजिनल भी है। मेरे भी उरे धरे ओरिजिनल, और मेरे भी चाहिएंगे। क्यां खातर है? क्यों, मेरे बाळकां के नाम कोनी होगा? इस घर में मेरा धणी का हिस्सा, थारा के है? ए, कौन से हिस्से की बात करै तू? क्यों? तेरे धणी तै हिस्सा देणा है नहीं हमने। वो तो मैं डिसाइड करूंगी ना किसने देणी है। डिसाइड करोगे देना? तो मेरी काकी की चीज मेरी काकी डिसाइड करे। थारे तै ना बोलती ना, बीच में बोलण की जरूरत ना। जेठ जेठ बन के रहो, सगे नहीं हो, बता दी, थारे तै बीच में बोलण की जरूरत ना है। अरे बण तो मैं सगा तै ऊपर सूं, पर तैं ना बणी। सो कोनी आई बात समझ में तो चुप रहो, चुप लो। के अपना हिस्सा लेके जांगे, आई बात समझ में? जांगे क्यों? थारे के दो बेटे हैं, एक के है तो मेरा हक सै, चाहे कोर्ट में चाल, चाहे कित्ते चाल, आई बात समझ में? छोरी सै इस घर की, ना सिर पर चुन्नी, ना और किमे अदब। काकी। यो अदब है मेरा तो, तन्ने इन्हें डांट ले, मैं ठीक कहूँ। मान ली, क्या की? तो फिर तू क्या नाम का हक मांगै है जब तू किमे सै ना तो? नाम का? मेरे बाळकां का हक लेके जाऊंगी। मैं इसा हक दूंगा, घेटी नै तार दूंगा। अरे तू छोड़ ना, क्यों खून में हाथ घालै सै? अरे क्या कहा के? क्या कहा? क्या कहा के? हैं? मार ना माँ इसके। ना। खड़ी खड़ी के है ना? ना सही। कौन है ले इसकी? ए, क्या हो रहा है? हैं? साहब, ये देख ले, एक तो या सै, हाँ। और यो सै तीसरा तेली। यो अरे, हैं? अरे, मन्ने बेरा था। तम कितने कमीन हो, कितने नीचे गिर सको हो, हैं? ये तेरा पट्टा था हमने। काकी के है यो? तेरा नाम की चीज कोना के तेरे? काल तेरी बेटियां नै कोई न्यू मार तो हमने क्यों पकड़ा? इनने पकड़ा, चोर तो ये सै। माँ। और चोर तो इब बेरा पट जा, चल थाने में। तन्ने जाम्या मैं था कि यो जाम्या था? हैं? तेरा सगा यो सै के मैं सूं? हैं? ते करण के लाग रही सै, नू तो बता दे। अरे तेरे बेटे बहू का हक सै, इसका के हक सै? यो मांड का रुखाळी, यो करता आ गया। बंध रही है बाबू, या पट्टी तारनी पड़ेगी। भाभी, या ही ना बेटा माने ना रही, इसके आंख्यां पे के पट्टी बंधेगी? या साफ साफ या बात कह, ना तो मेरा कोई बेटा ना पोते पोती। जेठ का बेटा इसका बेटा है, के रिश्ता है जेठ गेल्या माँ? इससे तो पूछ ले ना, के रिश्ता है? मेरा कोई रिश्ता हो, तने इस बात के मतलब है, हैं? डट जा, लेडीज पुलिस आओ, तन्ने आप बता देगी। अरे तू चल, आगे न हो, चल। ले ले साहब। आगे न हो, किसी माँ सै, और अपने बेटे बहुआं की कोनी, हैं? कत्ती सोची कोनी। अरे ये काम आओगे तड़के तेरे, जी टूट जाएंगे, कोई काम कोनी आवे। इब मार ना तू, इब हाथ लगा के दिखा ना, तेरे आगे खड़ी है। बेशरम लुगाई, थोड़ी बहुत भी शर्म कोना के? अरे दोनों बेटी अड़ै घर ने गेर राखी, इनका घर बसा दे ना। यो छाती पर छलेवा बिठा राख्या, इनका घर बसा दे ना, इनका क्यों ना बसांदी तू? बहू तो तन्ने जहर बरगी लागे है, बेटी तन्ने इतनी प्यारी जो सब कुछ इनका नाम करवा दिया तन्ने। या बहू है के? तो के है या? हैं? या इस छोरे ने मरवाण पर तुल रही है, ठीक है? माँ। सिर पर इसका पल्ला ना, अदब या राखती ना, हांडे या घर घर कुत्ते की तरियां। या मरवाण पर कोन तुल रही, मरवाण पर तै तुल रही है, मेरी दोनों बाहण तुल रही है। क्यों? इन्हें शर्म लिहाज सै कोनी इन दोनों के, बेशर्म ये दोनों हो रही है, वो घर ना पड़ी सै। अरे कम से कम शर्म आनी चाहिए थमने। अरे खुद का भाई ने थम मारण लाग रहे सो। अस्पताल में जाणा तो दूर, घर ने आण के बाद भी माँ, बाहण, नू कोनी बूझण जोगी होई, तू ठीक सै के ना, के तन्ने दवाई ली है के ना, बैठक में देखण ते ही जाणती इनके गोडे घिस गए, टूम बांट ली इनने। ये किसे भाई माने थी, बाहणां के नाम पर धब्बा हैं दोनों, ये कलंक हैं। माँ तै तो, तै इसी लिकड़ सका है। तेरा तो कोई तेरे पे विश्वास कोन था यो जेठ का छोरा के लागे तेरा? जो सगा बेटा वो तो मरण ने हो रहा है, उसने तो तू पूछती कोना। वो ऐसा मेरी माँ का अपना, मैं अपना कोना। कोई जाम राख्या, बता दे। चौधरण, ये तो तेरा जामोड़ा सै। अर तन्ने इसका जमा ख्याल कोन रख्या। तू नू सोचे थी यो मर जा, फिर ईब तेरा इसा इलाज बांधूंगा, अब तेरी जमानत भी नहीं होण दूं। वो पुलिस आ रही बाहर। पुलिस आ गई, चलो। आगे न हो ले। घीस बांध देगी तो ना, तीन धक्के मार के ले जानी पड़ेगी। चल तू भी। करी ना आगे ने। देख लिया होगा भाई, मेरे कैसी माँ ना बणियो, ना तो यो हाल होणा है। अपने पूत तो प्यारे कोन लागे, और दूसरे क्यां ने सिर पर चढ़ा ले हैं। तुमने या फिल्म देखी होगी, अपने तो अपने होते हैं, ना देखी हो तो एक बार देख भी लियो। इस म्हारे नाटक में भी या सीख है, अक अपने तो बाद कुछ ना होता। वो कह्या करे ना, अपना मारेगा तो छां में गेरेगा। तो भाई, स्टोरी देख्या करो, उस तै कुछ सीख्या करो, लाइक शेयर करया करो। आपके सपोर्ट की बहुत घणी जरूरत है, तो इसी तरियां प्यार बनाए रख्या करो। और न्यू ना देख्या करो किसने किसा रोल करया, हम एक्टिंग करां हाँ। तो इसी के साथ।